तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ मैं हूँ आप मन के कार्तिक वर्मा। आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे मोर मयारू संगवारी यूट्यूब चैनल में। जम्मो झन ला जय जोहार हे, प्रणाम हे। संगवारी हो, आज हमन उपस्थित हन एमपी नागपुर में, मराठी अउ हिंदी भाषा के मूवी के शूटिंग चलत हे। संगवारी हो, आज हमन जिहाँ हवन, अउ जे फिल्म के शूटिंग चलत हे, अउ में जो विलन के किरदार निभात हे, वो विलन सर, शुभम शुक्ला सर के बर्थडे। तो संगवारी हो, आज हमन ह ओकर बर्थडे मनाए ला जावत हन। तो चलो संगवारी हो, आप मन ला सेलिब्रेट ला दिखलात हन। अउ आप मन ह जो पीछे देखत हो कार वगैरह है, यही में जाबो। अभी सब सर मन ह रेडी होत हे बर्थडे में जाए के लिए। ये देख सकत हो संगवारी हो, अभी बर्थडे में जाए के लिए गाड़ी लग चुके हे। अभी सर मन थोड़ा तैयार होत हे, फिर तुरंत निकलबो। ये कार मन सब खड़े हे अभी, जस्ट कुछ देर बाद निकलबो। संगवारी हो, हमन फाइनली जिहाँ बर्थडे होत हे, वहाँ पहुँच गए हन। अभी ये दे कार ला पार्किंग में लगा के होवत हे। सर मन ह अभी जस्ट ये दे, ये आप मन ला देख सकत हो यहाँ, जिहाँ सर मन रुके, वहाँ हमन पहुँच गए हन। अउ ये हरे, एला वारासिवनी बोलथे, यहाँ के ये थ्री स्टार होटल हरे। आप मन ह देख सकत हो थ्री स्टार होटल। अउ यहाँ हमन जाबो संगवारी हो। अब ये सब मीटर लगे हे, बहुत ही सुंदर हे, कोई लाइन के चोरी नहीं कर सके। तो चलो संगवारी हो, आप मन ला अंदर एंट्री करवात हन। बहुत ही बढ़िया। अउ जो यहाँ रहिथे वो बच्चा मन के लिए साइकिल, अउ ये ऊपर जाना चाहत हो तो सीढ़िया भी हे अउ ये लिफ्ट भी हे। तो जे मन ह लिफ्ट में नहीं गए हे तो मन ला बताथन कैसे जाथे। ये हरे, यदि ये गेट ला खोलना तो आप ला ये बटन दबाए ल पड़ही, ये फिर खुल जाही बटन। देखो, ये खोल के फिर ये, अब हमन अंदर जात हन लिफ्ट के। ये अब जिहाँ, ये बंद हो गया अब ये लिफ्ट ह। अब जे भी फ्लोर में जाना हे, ओकर यहाँ बटन हे, जैसे सेकंड फ्लोर हे, थर्ड फ्लोर हे, फर्स्ट फ्लोर, और जैसे ग्राउंड फ्लोर। तो बताए रहिस कि सेकंड फ्लोर में जाना हे करके, तो ये सेकंड फ्लोर। संगवारी हो, लिफ्ट चालू हो गए, देख सकत हो ये लिफ्ट जावत हे। अउ अंदर में रहिबे तो थोड़ा से पहली बार चढ़बे तो अजीब से लगथे। मैं भी पहली बार चढ़े हूँ, लेकिन एक दो बार संगवारी हो, ये हो गए बंद। देखो, यहाँ सेकंड फ्लोर लिखा हे, हमला सेकंड फ्लोर ही आना रहिस हे। अउ यदि नीचे जाना हे तो एला बटन ला फिर एक बार प्रेस करे ला पड़ही, ये जैसे जाना हे तो फिर ये खुल गए। अब जैसे अंदर जाए के बाद में जैसे नीचे जाना हे तो जो भी फ्लोर में जाना हे, जैसे ग्राउंड फ्लोर ला बटन दबाबे, फिर ऑटोमेटिक वो हो जाही। मैं भी बंद हो गया। अब कहाँ जाना हे बोला, ये खोलना ही, खुल जाही अब, ये खुल गया। तो चलो संगवारी हो, आप मन ला लेके जात हन। ये अभी दरवाजा लगे, चलो संगवारी हो, अंदर जाके देखथन। ये सब जूता वगैरह रखा है लगता है, ये होटल में है अभी। संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए हन सर के रूम में। तो चलो, आप मन ला अंदर जाथन अउ बर्थडे सेलिब्रेट दिखाथन। वीडियो में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक्शन में रोलिंग। चलो, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. ढेर सारी शुभकामनाएं आपको। बहुत बहुत शुभकामनाएं। संगवारी हो, जो मैडम हंसत हे, वही ह हीरोइन हरे। अउ ये सर के आज बर्थडे रहिस, हमन ला खुद पता नहीं रहिस। अउ आज दिन भर हमन ह सर के साथ शूटिंग करे हन। जब रूम आ हन, त फिर बताइस कि बर्थडे करके, तो हमन तुरंत तैयार वगैरह होके आ हन। सर ला देखो सब, ये जो सर हे केक खिलाथे, वो ह कॉमेडियन हे। ये मूवी में कॉमेडी करही ये सर ह। अउ ये सर ह डीओपी हे शायद, मोर बिल पता नहीं। अउ हीरो ला आप मन ला दिखलावत हन, वो हीरो भी हे सामने में। अउ ये हरे हमर मूवी के हीरो, सर के नाम हे विक्की ठाकुर। अउ सर भी ह सेलिब्रेट करत हे। अउ हमर आशीष भैया ला बधाई देवत हे। अउ मैडम मन ह केक वेक सब खात हे, ये हीरोइन हरे अउ बधाई देत हे भाई मन ला। अउ ये हीरो हरे अउ ये विलन हे। अब मूवी में तो विलन के रोल करथे, लेकिन ऐसे असल जिंदगी में सब प्यार से रहिथे। देख सकत हो, बहुत ही प्यारा बर्थडे मनात हे। पूरा हमर मूवी के पूरा फैमिली हरे, जे मन ह दिन भर थके मंदे रहिथे, फिर भी से कभी ककरो खुशी में ला कभी नहीं छोड़े। अउ देखो, बाकायदा बढ़िया बर्थडे मनात हे। पूरा हमर फिल्म इंडस्ट्री के जो जितना भी कलाकार भाई मन हे, अउ ये हरे हमर मलिंगा सर, आज सर का बर्थडे, तो इसके बारे में दो शब्द बोलिए। सर जी के बर्थडे को हम जन्मदिन में गाड़ा गाड़ा हार्दिक बधाई, शुभकामनाएं। सर जी, आप पूरा यूनिट का बर्थडे मनाया, आपको कैसा लग रहा है, ये बताना चाहेंगे? सरप्राइज दिया, मैं बहुत खुश हूँ।